नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज कलवा वीर के साधन देवत हूँ। एक भाई ह बहुत जिद करत हे कलवा वीर के साधन देखे के, त ओकर बर मैं ह ओकरे भर बर बनावत हूँ एला। मतलब ओकरे भर बर यहाँ है, ओकर सिद्धि देवत हूँ। अत सुनत होबे, त सिद्धि ला मैं जैसे बताऊँ तैसने करबे, तभे प्रत्यक्ष होई दर्शन। 21 दिन के सिद्धि है। शमशान घाट जाबे, मतलब माटी देवा हे, कबर के, मतलब एक कबर है, एकर सामने में ये मेर बैठना है, ऐसे गोल गोल के खींच लेबे, गोल के खींच के चारों में नींबू एक एक ठा रख देबे, एक एक ठा कपूर, ओकर बाद बीच में बैठ के मंत्र पढ़बे। मंत्र पढ़े के बाद 21वां दिन में तोर पर ओह कलवा वीर सवार होही। सवार होही ना, त तोर जीभ ह अतना लंबा निकलही। ये जीभ ह मतलब इहाँ तक निकलही, अउ कान ह ये बड़े बड़े हो जाही। अब नंगा बैठना है, हग लेबे अउ ओकरे पर बैठबे। अब मैं ओकर मंत्र ला बतात हूँ, एकर विधि ल सुन। दू बंगला पान, दू बतासा, दू लौंग, कलेजा, अउ 21 दिन तक रोज एक ठा अंडा लेगना है। रोज अंडा लेग के मतलब एक नींबू काट, ओम दू लंग गड़िया, आधा नींबू में दारू डार, निचोड़, अउ एक अंडा के बलि दे कलवा वीर के नाम से। 21 दिन में वो प्रगट होना जरूरी छे। 21वां दिन होइस ना, तोर जीभ ह अतना लंबा होही, अउ तोर कान ह अतना चाकर चाकर हो जाही। अउ अलग से वो आदमी लेगे रहिबे, तब तोर हूम जग देख के तोर शांत करही। नहीं शांत होबे, त वो जग तेह मर भी सकथस। अलग से वो आदमी लेगबे। अब एकर मंत्र ला सुन। कर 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 कुकरा करे, मरघटिया मर के भोजन पर तीन पहर मारा लात, तभे छोड़े पर के बाद छाती में बैठ के खून मारा। वीर कलवा पियसवास, वीर कलवा कहे, काकर कहे, कालिका चंडी करू बंगलहीन दाई के कहे, मोर कैसे प्रगट हो जा। दोस्तों, ये मंत्र है। जय माता दी।